संगी संगवारी मन ला राम राम। हमार जोहार छत्तीसगढ़ चैनल में संगवारी हो, सबके बड़ स्वागत हे। हमार नवा मेंबर होहा, तेमन सब्सक्राइब कर लेहा। अउ जुन्ना तक मन ना अपन संगी साथी मन ला जैसे शेयर कर दे करा। एकर से का होथे कि एक गोठ बात का एक दूसर कोई समझथन, सुनथन, त ओमा अपन काम के बात ला धर लेगा, अउ जिन काम के बात नहीं तेकर निमार दे, है ना? तो एक जीवन के सफलता के एक बढ़िया मंत्र बतात हन आप ला। वो ऐसे मंत्र नो हे भाई कि जेकर जप करे अउ फलित हो गए कि ओम गुड़ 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 पड़ा, सुने सुने ऐसे बोलिस अउ कोई चीज ऐसे तोका मिल जाए। ये ऐसे मंत्र हे कि जीवन में तो वो हर क्षण काम आथे। पढ़इया लइका हस तब हो, किसान हस तब हो, व्यापारी हस तब हो, अउ पंडित जी हस तब हो, अउ गुणवंता हस तब हो, अउ कम जानथस तब हो, ज्यादा जानथस तब हो, गंवार हस तब हो, पढ़े लिखे होशियार हस तब हो, चतुर सियान हस तब हो, अउ गृहिणी हस तब हो, भात पक रंधइया हस तब हो, के छेना बिनइया हस तब हो, सब बर काम आथे। का हे कि यदि हम जरूरत से ज्यादा सोचें अउ हमार मन बकबक करिच, तो ओतके टाइम ओला स्टॉप कर दे। कैसे गा? अरे भाई, कई बार हम का होथे, जेन घटना के बारे में, जेन समस्या के बारे में, अउ जेन जरूरत के बारे में हम ओतके सोची गा, जतका कन सोचे में बिगाड़ ना हो, ओकर सब पहलू के जानकारी हो जाए, ओकर सब कुछ सही हो जाए। अब हमन वही ले धरे को बैठे सोचत हन, भीतरे भीतर सोचत हन, सोचत हन, गुनत हन, घुनात हे जिंदगी। अउ जिंदगी में पूरा तो हम गए गा, दियार बरोबर खा गे सोचाई हा, गुनाई हा, तो वो जिंदगी में फिर रस बाचिस गा? अब मान जाए ट्रेन में तोका बैठना हे, अब ट्रेन के टिकट कटाए धरे हच, प्लेटफॉर्म में ट्रेन आ गए हे, अब सोचत हच, ये ट्रेन में बैठव कि मत बैठव, ये ट्रेन आगू जाके पलटी थोड़े मार दे हे, एमा आगी थोड़े लग जाए, कि ऐसे थोड़े हो जाए। अब ट्रेन ह निकल गे। अब गए फिर सोचे लागे कि गए ट्रेन छूट गे, अब मोर काम कतका बिगड़ही, मैं वहाँ पहुँचे नहीं पाए, दूसरा ट्रेन कब आहे। ऐसे सोचत सोचत तैं प्लेटफार्म में बैठे हस गा, अउ जिंदगी पूरा घुरा गे वही मा। हम कई बार अवसर का छोड़ देथन हाथ से, लपकन नहीं ओला। हम सोचत रह जाथन कि ऐसे मैं कराऊँ, कैसे मैं मत कराऊँ, ये काम सही रही, कि ये काम अच्छा रही, ये धान के बोआऊँ कि नहीं, नवा किस्म के धान नहीं बोआऊँ कि बोआऊँ, एमा का फायदा हे, एमा का घाटा हे। नहीं भाई, भाई गे मैं कंपोस्ट खाद डालिहौं या मैं आधुनिक खाद तरीका ल करिहौं, त मोर खेती म फसल होहय कि नहीं होहय। मैं ये रासायनिक खाद ला मैं छोड़ौं कि मत छोड़ौं, लइका ला पढ़ाओं कि मत पढ़ाओं, लइका पढ़ लिख ले हे त कहूँ बिगड़ गे त, कुछ ये हो गे त, वहाँ वो शहर भेजे, कुछ ऐसे हो गे त, कुछ ऐसे हो गे त, कतको झन संगी मन गा ऐसे दिन भर गुनत रथे। अउ उनकर जिंदगी में कहूँ कुछ हो गे, मान जाओ ओकर जिंदगी में ऐसे हो गे कि एक साल ओकर खेती खार बढ़िया रहिस हे, अउ आए फसल म वो सब गाय गरुआ चर दिस गा, पूरा के पूरा ओकर 5 एकड़ म 4 एकड़ बर्बाद हो गे। अब वो 5 एकड़ म 4 एकड़ बर्बाद हो गे, तो 1 एकड़ बाँच गे, तेकर खुशी नहीं मनात हे। 4 एकड़ बर्बाद हो गे, तेकर 10-15 साल तक दुख मनाइच ओ संगी ह। हर साल दुखिच रहे, खेत खार म डटे रहे, रातों कन डटे रहे, कई पे बीमार पड़ गे, कई हजार रुपया लग गे, मलेरिया हो गे, डेंगू हो गे, न जाने का का बीमारी चपेट ले ओला। अउ तार कांटा लगावे, वो लगावे, वो लगावे, एक पे तो बिजली करंट लगा रहिस हे, तेमा अपने ह मरत मरत बचे रहिस हे। रात दिन वही बात ला बोलय कि 4 एकड़ के मोर चर गे, मोर जिंदगी में भारी नुकसान हो गे, मोर ये हो गे। वइसने ओकर दू लइका म एक लइका ह शहर पढ़े गइस गा, अब वो गलत संगति में फंस गे, ओकर जिंदगी में बड़ा परेशानी आ गे, तो दूसरे लइका ल पढ़ाबे नहीं करिस। वो लइका जाथे त बिगड़ जाथे, ऐसे हो गे, वैसे हो गे, त अब वो लइका के बिगाड़ हो गे, पुरान पढ़े रह गे, वो लइका गा गंवार हो गे। कतको अक्कल बुध रहिस वो लइका, कतको कहत कहत थक गे, सबके जिंदगी में नहीं होए गा, लेकिन वो मानबे नहीं करिस। तो संगी संगवारी हो, देखा, सोचना अच्छा बात है, विचार करना अच्छा बात है, पर विचार में एक संतुलन होना चाहिए। अब भूतकाल धरे धरे ते बैठे हस गा, भविष्य काल के बारे में ते सोचत हस गा, अउ वर्तमान ते जियत नहीं हस, त न तो तोर वो भूतकाल काम के आइस, न वो भविष्य काल काम के आइस। अउ त फेर ते ओतके कन कर रोवत गावत बैठे रहिबे। तो जब जब भी मन ह ना ज्यादा सोचे, बकबक करे, बड़बड़ करे, भीतरी भीतर गुने लागे, अउ ओमा धुने लागे, अउ घुनाए लागे, तो ओतके टाइम अपन विचार लगाओ, बस रुक, आगे मत सोचो, रुक। अब ट्रेन आ गए हे, तो सोचे के काम नहीं है, टिकट कट गए हे मोर, ट्रेन में बैठना है, फिर बाद में देखे जा। उसने आ गए हे का बरसात, तो जेन फसल, जेन तोका लगत है कि ये मोका ये साल बो लेना चाहिए, तो बोई ले। लइका के काम में पढ़े के, ओला पढ़े ल भेज शहर, जेन होहय तेन होत रही। जिंदगी में जेकर करम में है, ओकर ओ करम पात रही। अपन अपन सब करम के हिस्सा ल पाथे। वो ज्यादा सोचे के बात नहीं है। पड़ोसी कैसना है, मोर पड़ोस में कैसे आहा, ऐसे रही, वैसे रही। अरे तब भाई पड़ोसी आहा ते नहीं सोचबे ना, तोर व्यवहार ल अपन नहीं सोचबे, ओकर जैसना व्यवहार तैसना तय व्यवहार कर लेबे, हैं? तो ओकर हिसाब से अपन व्यवहार कर लेगा। तो आदमी ला, मनखे ला, संगी संगवारी हो, हर काम ला सोच विचार के करना चाहिए। ऐसे जब सियान मन कथे ना, एकर मतलब होथे कि ओकर हर पहलू में अच्छा से एक विचार कर ले, ओकर भला बुरा ला सोच ले, फिर कदम ला उठाओ। बिन सोचे मत कदम उठाओ कथे ला, है ना? अब चूल्हा में आगी बरत हे, अब तय नहीं सोचे कहूँ, ये आगी हाथ का जला देथे के, अब भकरा से आगी ले धर दे हाथ में, तो हाथ तो जलही संगवारी हो, है ना? अब कहूँ तय सोचे लागे, ये आगी ये कतका जलाहा है, एमा मैं बर्तन ला रखिहौं, तो बर्तन कतका टाइम में गरम होहय, फिर गरम बर्तन का होहय, फिर पानी गरम होहय कि नहीं, फिर भात में चुरही कि नहीं, फिर कतका दिन लग जाहय, फिर और खाहा तो पचही कि नहीं, कहीं बीमार तो नहीं हो जाहा, कहीं ऐसे तो नहीं हो जाहय, कहीं वैसे तो नहीं हो जाहय। अब तक रहि गे गैस, तय सोचते रहि गे, तोर खाना तो पकबे नहीं करे, भूख मरत रहे बेटे टेंग टैया, अब आखिरी में बेहोश होके गिर जाबे। कतको संग संगवारी मन जरूरत से ज्यादा बहुत सोचे लागथे, तो बहुत सोचाई रोके जाए, तुरंत रोके जाए। तो संतुलन सब जगह काम आथे संगी। बिन सोचे विचारे काम करे तो वहू गंवारी होगे, और ज्यादा सोचत बैठ के रहि गए तो वहू बेकार होगे। तय ह बीच में टोकाई करे तो वहू बेकार होगे, अब बिल्कुल नहीं ध्यान देहे तो वहू गंवारी होगे। तो संतुलन सब जगह काम आथे संगी। हाँ, संतुलन, चाहे पढ़े लिखे रहो, अनपढ़ रहो, व्यापार रहे, अब के तो सरकारी कर्मचारी रहो, के तो उद्योग धंधा रहे, के तो किसानी रहो, खेती रहो, बेरोजगार रहो, के पढ़ैया लइका रहो, संतुलन मतलब जरूरत के अनुसार से सोचना जरूरी है, पर जरूरत से ज्यादा सोचना बिल्कुल कोई मजबूरी नहीं है, ओकर रोक दिए जाए, है ना? तो बकबक झकझक जब मन के रुकथे, तो हमर बहुत कन काम ऐसे ही समय में हो लागथे। अवसर का हमार हाथ में आहे, तेला अब तोर सोचाई में कोनो छूट गे, तो वो सोचाई बेकार होगे। अब बिना सोचे अवसर कभी लपक ले, तो उहू बेकार हो सकत हे। हो सकत हे तोर काम के नहीं रहिस होहय, और तोर गए सब, धन गए, धर्म गए, सब गए। हाँ, कई बार हो गए हे गा हमार साथ ऐसना। हम बिना सोचे समझे कोई बात का लपक लेहे, अब गए, लाखों के खर्चा होगे, गए, बर्बाद होगे, मान सम्मान अलग गए, एती ओती सब होगे। अब बाद में सोचेन गा, तो अब तो भाई चिड़िया चुग गई खेत। अब चिड़िया चुग गई खेत, अब तय अब सोच के का करबे? अब तो गए, जेन होना है तेन हो, अब ओकर बनाव कैसे करे जाए? बिगड़ गे तेन बिगड़ गे, अब वो बिगड़ गे तेकर रोए गाए में काम नहीं है। अब बनाव कैसे करे जाए ओकर? अब बनाए के तरीका ले सोचे जाए संगी। अब उहू में सोचत बैठे ना रहा जाए, सोच के ओला कुछ फॉलो करे जाए, कुछ उतारे जाए जिंदगी में, है ना? तब तो बढ़िया होथे गा। अब लेकिन भाई, कोई भी आदमी कुछ भी कहि दिहिस, तेला सब ला मत बगोड़ ले, नहीं तो घर में कबाड़ हो जाए। वैसे जिंदगी में कबाड़ हो जाथे। उहू कही तेनो अच्छा बात, उहू कही तेनो अच्छा बात, उहू कही तेनो अच्छा बात हे। हर आदमी की बात अच्छा लगथे, है ना? और सब आदमी की बात ला कोते धर ले। अब मुँह मालूम होथे कि ते कोनो ला ते नहीं अपनाए पाए, तो कोनो ला नहीं अपनाए पाए तो गए ना, गए जिंदगी वैसने के वैसने, फिर कबाड़ होगे, कचरा होगे, कोई मतलब नहीं। तो संगी संगवारी हो, अपन लाइफ स्टाइल देखा, अपन जिंदगी के बारे में सोचा, अपन लक्ष्य के बारे में सोचा, अपन काम के बारे में सोचा, और सोच विचार के, एक बार सोच विचार ले भाई, बार बार पुचुर परिया मत करे करा, बार बार वही वही मत सोचे करा, है ना? और ओला एक बार यदि स्वीकृति कर ले, आत्म स्वीकृति होगे, तहाँ काम में निकल पड़, तहाँ फिर पीठ पीछे मत देख, बार बार पाछू कति लहुट लहुट के मत देख। काहे? अरे बार बार पाछू लहुट लहुट के देखबे तो सामने में एक्सीडेंट हो जाएगा। सामने में ते भुला जाबे, चौक आइस, बढ़िया वाला चौक आइस, जहाँ हीरा मिलना है। अब ते पाछू लहुट के देखत देखत गए, वो गए हीरा ह, अब राख ला पहुँच गए, आगी ल पा गए, गोबर ला पा गए, ओला पा गए, तब फिर किस्मत का दोष देबे। तो आघू बढ़, पर आगे के रास्ता ला सफा सफा देखत रहो, ध्यान ला एती ओती मत भटकाओ, त हर काम में सफलता मिलथे संगी, है ना। तो सोच विचार कराओ, जिंदगी बिना सोच विचार करे कोई काम मत करिए। लेकिन भैया, वही सोच विचार में पड़े मत रहिबे। जहाँ ज़्यादा बकबक बकबक मन के भीतरी में होवय, ओतके टाइम का रुक, स्टॉप और रोक दे। हाँ, सब काम सफलता हो जाथे संगी। हम फिर कभू मिलबो आपसे, हमार बात ला जरा गुन के देखिहा, है ना, और जरूर लाभ मिलही आप ला, और सफलता भी मिलही, और सुफलता भी मिलही, और शुभ भी मिलही, और शुभ के साथ लाभ भी आहे। तो संगवारी फिर मिलबो, तब तक राम राम, जय जोहार।